अस्सलामुअलैकुम नाज़रीन, आऊं आहियां कमांडो कंवर ऐं अवां ॾिसी रहिया आहियो पंहिंजो पसंदीदा न्यूज़ चैनल सचाई न्यूज़। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हिन वक़्तु असां तहरीक लबैक पाकिस्तान जे लाड़काना डिवीज़न जे अॻुवाण मोहतरम जनाब इसरार अहमद अबड़ो साहब सां मौजूदु आहियूं। अचो त संदनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। साईं, तहरीक लबैक जो जेको तनज़ीमी ढांचो आहे असांजे ज़िले शिकारपुर में, इहो कॾहिं खां वठी माना जेका स्टार्ट थियो आहे ऐं हिन वक़्तु छा पोज़ीशन आहे? जेको ही तहरीक लबैक पाकिस्तान जो वजूद आयो उहो गाज़ी मुमताज़ कादरी शहीद रहमतुल्लाह अलैह जे बाद शहादत खां पोइ ही पार्टी वजूद में आई हुई। पाकिस्तान में रजिस्टर्ड कंपनी आहे पार्टी, बाक़ी ज़िले शिकारपुर में जेको इन जो पार्टी जो वजूद आहे उहो असां 2018 खां वठी कमु शुरू कयो आहे। अच्छा, हिन वक़्तु माना जेको आहे तनज़ीम जे हवाले सां केतिरा यूनिट्स आहिनि या केतिरी अफ़रादी क़ुव्वत आहे? अल्हम्दुलिल्लाह, ज़िले शिकारपुर जी असांजो 15 रुकनी बॉडी हूंदी आहे। सो उहा 15 रुकनी बॉडी जेका डिस्ट्रिक्ट जी आहे उहा बि कंप्लीट आहे ऐं 3 PSs आहिनि, PS 7, 8, 9, उन टिनी PSs जी बॉडी बि मुकमल आहे। UCs काफ़ी हद ताईं 55 UCs जेके आहिनि ज़िले शिकारपुर में, उन्हनि ते तक़रीबन 20 खां 25 UCs ते असां कमु कयो आहे। अच्छा, जेको तनज़ीमी स्ट्रक्चर आहे उहो जेको ॿियनि तनज़ीमुनि जो हूंदो आहे बाज़ारि, त उहो ॾिसंदा आहियूं त ज़िलो आहे, उनखां पोइ तालुका आहिनि, पोइ यूनियन काउंसल्स आहिनि, त इहो जेको PS जो ढांचो आहे इहो त पहिरियों दफ़ो ॿुधूं था, इहो माना कीअं? असांजो हिकिड़ो पंहिंजो पार्टी जे हवाले सां आहिनि बॉडियूं जेके असां डिस्ट्रिक्ट लेवल ते खणी वेंदा आहियूं, डिस्ट्रिक्ट खां पोइ PS लेवल ते हेठि वेंदा आहियूं जेतिरा PSs हूंदा आहिनि, PSs खां पोइ टाउन आहिनि, UCs आहिनि डिस्ट्रिक्ट शिकारपुर में 2 NA ऐं 3 PS आहिनि। सो असां PS जी डिस्ट्रिक्ट जी बॉडियूं मुकमल करे अल्हम्दुलिल्लाह UC लेवल ते असां पाण इलेक्शन कंटेस्ट बि कई हुई। सो हाणे UC लेवल ते कमु खणी विया आहियूं। इंशाल्लाह ॻोठनि में जेको आहे न हर देहात में हर ॻोठ में इंशाल्लाह तहरीक लबैक पाकिस्तान जो पैगाम पहुचाईंदासीं इंशाल्लाह। PS जे लेवल ते छा तनज़ीमी स्ट्रक्चर हूंदो आहे? बॉडी उहा ई 15 रुकनी हूंदी आहे। उहा PS जेका आहे उहा हेठि UCs ऐं टाउन खे जेको आहे न हैंडल कंदी आहे। हिकिड़ो त डिस्ट्रिक्ट जी बॉडी थी वई, उनखां पोइ PS ते त अलॻि बॉडी हूंदी न? जी उहा अलॻि आहे बिल्कुलु। डिस्ट्रिक्ट जी बॉडी आहे, उहा डिस्ट्रिक्ट जी बॉडी PS जी बॉडी खां रिपोर्ट वठंदी आहे। जेकॾहिं ईअं असां सम्झूं त माना जीअं ज़िले जी 15 रुकनी काबीना आहे, ईअं ई हर PS जी वरी अलॻि अलॻि 15 रुकनी काबीना? जी आहे, ईअं ई हर PS जी हूंदी आहे, ईअं ई हर UC जी हूंदी आहे। बॉडी असांजी 15 रुकनी हूंदी आहे, उन में 15 माण्हुनि जो कमु डिस्ट्रीब्यूट थियल हूंदो आहे। उहो पंहिंजे उहिदे जे हवाले सां कमु जेको अॻिली क़ौमी इंतिखाबात हुया उन में त TLP जो हिते असांजे शिकारपुर ज़िले में कोई कोन हुयो अमल, त हींअर ईंदड़ जेका इलेक्शन अगरि थिए थी त उन में छा लाइ अमल? उन में असांजी पूरी प्लानिंग आहे। असां उन जा कैंडिडेट्स जेके बीहारींदासीं, उन जा कुझु इंटरव्यूज़ हलनि पिया, कुझु असां पंहिंजी उहो दोस्तनि जा इंटरव्यूज़ हिन महिल खां बहरहाल हिकिड़ो ग्राउंड ते असां कमु कयूं पिया, उनजी सिलेक्शन हले पई। इंशाअल्लाह ताला हिन जनरल इलेक्शन में 2 NAs ते 3 PSs ते तहरीक लबैक पाकिस्तान जा इंशाअल्लाह उम्मीदवार बीहारींदासीं। असां वटि ॿियूं बि जेके मज़हबी तनज़ीमूं आहिनि ऐं TLP बि हिकिड़ी माना जेका आहे मज़हबी तनज़ीम ई आहे, त ॿियनि जेके मज़हबी तनज़ीम आहिनि हिन तनज़ीम में वाज़िह फ़र्क़ु कहिड़ो? फ़र्क़ु तव्हां ॾिठो हूंदो 2018 खां वठी हिन महिल ताईं जेके बि नामूस रिसालत असांजी जेका पहचान आहे उहा असां पंहिंजे हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान मुतालिक़ जेका बि गुस्ताखी थी आहे, कंहिं बि मज़हबी पार्टी उन्हनि स्टैंड वरितो आहे। बहरहाल जहिड़ी तरह तहरीक लबैक पाकिस्तान स्टैंड वरितो आहे, फैज़ाबाद जो धरणो हुजे या इन इमरान जे हुकूमत में हुजे, जेको सो असांजो कमु नामूस रिसालत ते नामूस रिसालत जी जेकर ॻाल्हि अचे थी त पोइ त इहा 1 पॉइंट एजेंडा माना थी, त तव्हां जॾहिं सियासत बि कयो था त सियासत करे उनखां पोइ तव्हां असेंबलियुनि में जॾहिं मुंतख़ब थी करे वेंदव, तव्हां जॾहिं इंतिज़ामी ढांचे में ईंदव त हिते सिर्फ़ु हिन हिकिड़ी पॉइंट ते न बिल्कुलु न, असां बिल्कुलु नामूस रिसालत सां गॾु पूरो हिकिड़ो पाकिस्तान में असांजो पार्टी कमु करे रही आहे। उन में जेका बि शयूं आहिनि हिकिड़ो सियासी तौर ते बि असां आया आहियूं, त इंशाअल्लाह ताला उहो जेको बि सियासी तौरु आवाम जी ख़िदमत जो जेको अमल आहे उनखे बि इंशाअल्लाह वेंदासीं। असां उहो ई था चवणु चाहियूं त ॿियूं बि जेके मज़हबी तनज़ीमूं आहिनि उन्हनि जो बि त इहो ई प्रोग्राम आहे, इहा ई दावा आहे, त TLP में ख़ासि कहिड़ो माना डिफरेंस आहे जो तव्हां माना हीअ हिकिड़ी तनज़ीम अलॻि सां ठही ऐं उन्हनि तनज़ीमुनि सां कहिड़ो पंहिंजो साईं नज़रियो थिए थो न, हर को पंहिंजे नज़रिए जे बुनियाद ते अचे थो। असां बि हिकिड़ो सियासी पाकिस्तान जे सियासत में आया आहियूं,
सो इंशाल्लाह वक़्त सां गॾु जॾहिं हिकिड़ो अॻिते आयासीं त दुनिया ॾिसंदी, आवाम ॾिसंदो। ॿियो जेको आहे त ॻाल्हि इहा आहे त साईं जेका TLP जो कुझु टाइम पहिरियां माना जेको आहे हिकिड़ो थोरो घणो उनजो अरूज हुयो, कुझु जेको आहे उन्हनि जी एक्टिविटीज़ बि मंज़र ते नज़र अचे पई। हींअर जेको आहे त काफ़ी टाइम खां वठी जेको आहे उहो जेका इंतिखाबात थी विया गुज़िरियल, उन्हनि में हालांकि काफ़ी सारी माना उन्हनि खे पज़ीराई बि मिली, लेकिन उन खां पोइ जेको आहे तनज़ीम जो कमु मुनहदिम नज़र अचे थो, माना हिकिड़ो कूल नज़र अचे थो। न साईं, तव्हांखे कूल नज़र ईंदो हूंदो। अल्हम्दुलिल्लाह तमामु हिकिड़ो सुहिणे तरीक़े सां कमु हले पियो। इन में कुझु मीडिया जे दोस्तनि जूं ई महिरबानियूं आहिनि जेका कवरेज कोन पई मिले नेशनल मीडिया ते, जीअं ॿियनि पार्टियुनि खे जेको आहे न हिकिड़ो ग्राउंड ॾिनो थो वञे। अगरि असांखे इन तरह जो ग्राउंड ॾिनो वञे त मक़सदु आहे चंद सालनि में इंशाल्लाह तहरीक लबैक पाकिस्तान तव्हां ॾिसंदव त हिकिड़ो बिल्कुलु पाकिस्तान जे पहिरें नंबर ते पार्टी थी सघे थी। हिन वक़्तु जेका ज़िले शिकारपुर में जेका मौजूदा अमन अमान जी सूरत हाल आहे उहा इंतिहाई गंभीर आहे। उन खां अलावा महांगाई जेका आहे उहा बि अरूज ते आहे। त उन हवाले सां TLP शिकारपुर छा कई? साईं महीनो पहिरियां असां महांगाई जे ख़िलाफ़ु जेको आहे न रैली कढीसीं शिकारपुर सिटी में, उनजो बि रिकॉर्ड मौजूदु आहे असां वटि। सो असां त हर टाइम हर पल जेको आहे न महांगाई जे हुजे या अमन अमान जे हवाले सां जेके बि पब्लिक इशूज़ आहिनि, जेके बि हिते सॼो सिस्टम मफलूज लॻो पियो आहे, हर इदारे वटि असां DC सां एग्ज़िक्यूटिव इंजीनियर हुजनि, पुलिस स्टेशन हुजनि या SPs हुजे, हर कंहिं सां जेको आहे न मीटिंग्स कयूं था, मुलाक़ातूं कयूं था। असां पंहिंजो तहरीक प्लेटफार्म तां मुकमल कमु कयूं था। हाणे आज़माइश इम्तिहान हूंदो, अॻियां जेके सीट ते वेठा आहिनि, जेके ब्यूरोक्रेसी वेठी आहे, उनजो इमेज पब्लिक में बिल्कुलु हिकिड़ो हिन महिल जेको आहे न बिल्कुलु हेठि थी किरी चुको आहे। सो असां इहो ई ब्यूरोक्रेसी खे रिक्वेस्ट कंदासीं त तव्हां पंहिंजो पब्लिक में इमेज बहितर बणायो। सो इहो अमन अमान जे हवाले सां हुजे या को ॿियो इशूज़ हुजे, असां तहरीक लबैक पाकिस्तान जे प्लेटफॉर्म तां बिल्कुलु हर मामले खे उथारियो आहे, हर इदारे वटि वियो आहे। उनजो रिटन में असां वटि सॼा मवाद मौजूदु आहे। असां DC सां मुलाक़ात कई आहे, जेके हे तरक़ियाती कम हलनि पिया उन में अलाए केतिरी करप्शन थिए पई, हिकिड़ा नाकारा कम थियनि पिया। सो इहो सॼो असां हाईलाइट कयूं था। हर इदारे वटि DO एजुकेशन आहे, पब्लिक हेल्थ आहे, उन वटि असां रिटन में असां वटि सॼो हवाले सां या मुल्क जी सियासी हवाले सां जेका अदम इस्तेहकाम आहे, त TLP जो छा माना मौक़िफ़ आहे त फौरी इंतिखाबात थियनि या इंतिखाबात वक़्त ते थियनि या टेक्नोक्रेट? जेको अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जेको आहे, आइन आहे, उन में जेको बि आहे चवे थो आइन, उन आइन ऐं कानून खे फॉलो कयो वञे। हर शइ पंहिंजी टाइम पीरियड ते थियणु घुरिजे। जेको बि कानून आइन असांखे चए थो उनखे फॉलो कयो वञे। ज़िले शिकारपुर जे आवाम खे ख़ुशूसन माना जेको आहे कहिड़ो पैगाम ॾींदव त उहे TLP खे जॉइन कनि? अगरि त उहे छो कनि, अगरि जॉइन करणु चाहिनि था त कहिड़े? आवाम खे हाणे सोचणो पवंदो। 70 साल खां पाकिस्तान जे वजूद में अचण खां बाद में जेको कुझु हिननि ज़ालिमनि पाकिस्तान जो अशर नशर कयो आहे उहो पब्लिक जे साम्हूं आहे। अॼु हर माण्हू हिकु वेलो मानी खाइण जे लाइ परेशान आहे। सो इन मौज़ूअ ते मां चवंदुमि ॻाल्हाइण मुनासिबु न आहे। आवाम हर तरह जेको आहे न आज़माए चुको आहे, ॾिसे पियो त हिन महिल कहिड़ो अशर आवाम सां थिए पियो। सो ख़ुदारा सोचो, पंहिंजे मुस्तक़बिल खे बचायो। पंहिंजो पाकिस्तान आहे, मुल्क आहे, उहे इदारा जेको हिननि हुक्मराननि 70-75 सालनि खां अशर कयो आहे उहो सभिनी जे साम्हूं आहे। हाणे जेसीं ताईं निज़ाम मुस्तफ़ा जी असां ॻाल्हि न कंदासीं, असां जंहिं नबी ते कलमो पढ़ियो आहे उन नबी जे निज़ाम जी असां ॻाल्हि न कंदासीं, तेसि ताईं इहा ख्वारी ऐं दरपदराई वारी ज़िंदगी तव्हां गुज़ारींदा रहंदो। इन जे करे असां ज़िले शिकारपुर जे तमामु दोस्तनि खे, आवाम खे अपील कंदासीं, अर्ज़ु कंदासीं त तहरीक लबैक पाकिस्तान जो साथ ॾियो। निज़ाम मुस्तफ़ा अची वियो त हर इंसान जा, हर मुसलमान जा मसला हल थी वेंदा। सो हिननि ज़ालिमनि मां पंहिंजी जान छॾायो, निज़ाम मुस्तफ़ा जे तरफ़ अचो, इंशाअल्लाह मामलात हल थी वेंदा।